डिस्ट्रिक्ट रिपोर्टर दादू फिदा हुसैन पवन जी रिपोर्ट मुताबिक दादू म्यूनिसिपल कमेटी में कच्चन मुलाज़मन जी 3 महीननि जी पगार में मेगा करप्शन थियण जो इंकशाफ थियो आहे, जंहिंखां पोइ कच्चन मुलाज़मन पारां 4 यूसीस 24 वार्डन कम बंद करे एहतजाजी मुज़ाहिरो करे सख्त नारेबाज़ी कई। अॻुवाणनि रबनवाज़ शहाणी, वहीद दावेच, अब्दुल लतीफ़ समेत ॿियनि मुलाज़मन सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त पक्कनि मुलाज़मनि खां वधीक जेको आहे तो कच्चा मुलाज़िम घणा आहिनि जेके कमु पिया कनि शहर में? 75 माण्हू सही 75 माण्हू टोटल। 24 रिक्शा आहिनि, 24 दादू जूं 4 यूसियूं आहिनि, 24 वार्ड आहिनि, जंहिंमें 24 वार्ड में रिक्शा हलनि था। फी रिक्शा ते 3 माण्हू आहिनि। असांजो मुतालबो इहो आहे त महिरबानी करे पगार ॾियनि। 333 रुपया ॾियारी आहे। 333 रुपया ॾियारी में पाकिस्तान में कहिड़ो कमाईंदो मज़दूर? पर हे बेरोज़गारी, बदहाली, तकलीफ़ है, उन जे करे बड़ी मजबूरी में कयूं था। 333 रुपये ते केरु कमाईंदो? ते असांखे पक्का ऑर्डर ॾिना वञनि, महिरबानी करे असांजी पगार वधाई वञे। जेको बि हूंदो हथ ॿधी गुज़ारिश कयूं था चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खे, CM साहब खे, साईं मुराद अली शाह खे, दादू जी इंतज़ामिया खे महिरबानी करे असांजो हक़ ॾियारियो वञे। जीअं ॻाल्हि कई त असांजी हिकिड़ी फेबरवरी महीने जी पगार रही पई आहे, उहा आइडेट लॻी पई। हाँ असां 2 चक्कर चेयरमैन साहब सां मिलियासीं। उन चयो त माना CMO साहब जो आहे सही, उन जी ज़रूरत आहे। चेयरमैन साहब पंहिंजी सही करे छॾिया, सिर्फ़ु जी CMO साहब जी सही जे इंतज़ार में वेठा आहियूं। फेबरवरी महीने जी पगार रही पई आहे। वरी हाणे जेको पोयों महीनो गुज़री वियो, जून जुलाई महीनो, उन जी पगार रही पई आहे। हे हलंदड़ महीने